राजा बाबू आ रहे हैं। अले, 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 राजा भैया, सामने से गाड़ी आ रही है, कभी हमारे अंदर ही ना ठोक दे। अले, अले, अले। तुम दोनों को दिखाई नहीं देता सामने से गाड़ी आ रही है? गाड़ी चलाणी ना आती मैडम, तो क्यूँ लेके लिकड़्या करे गाड़ी नै घर तै? जै तेरै कुछ हो जाता, तो ऊपर आळे नै के जवाब देते हम? क्या मतलब? अरे डमरू। हाँ। समझा ना मैडम नै। मैडम, मेरे भाई लाला का कहण का मतलब यो सै, इतनी सुथली छोरी, अगर एक्सीडेंट में तू मर जाती, हम तेरे घरच्यां नै कित तै ला के देते? एक्सक्यूज मी, तमीज से बात करो। मरे मेरे दुश्मन, तुम्हें पता है मैं कौन हूँ? चेहरे पर गुस्सा, होठों पर लाली, झील सी आंखें, जुल्फें हैं काली। अब तुम ही तो बनोगी जानेमन, मेरे सपनों की रानी। मैडम, गुस्से में के दिक्कत है? फिलहाल तै तू मेरे भाई लाला ती, सपनां ती लाज तुम्हारी सै। ये क्या बदतमीजी है? अकेली लड़की को देख के फायदा उठाने की सोचते हो? अगर मेरे डैडी को पता चल गया ना तुम्हारी इस फटफटिया और तुम्हें, तुम दोनों को उठा के नाले में फिंकवा देंगे। अरे डमरू, या तो बड़ी तीखी मिर्ची है यार। तीखी मिर्ची का मोमोज के साथ खाने का मजा ही अलग है। अच्छा रे, न्यू बात सै तै। सुण डमरू, देख, मैं इसनै इब अरंड के पेड़ पर चढ़ाऊं हूँ। हाँ। एक्सक्यूज मी मैडम, आपके बाल बहुत सुंदर लग रहे हैं। Thank you. और आपकी स्माइल भी बिल्कुल मस्त लग रही है। Thank you. और आप इस ड्रेस में बिल्कुल हीरोइन की तरह दिख रहे हो। Thank you भैया। लेकिन कमाल है, इतना खर्चा करने के बावजूद भी भूतनी दिख रही हो। समझती नहीं है बात तो, बनने चली हीरोइन। ओए चड्डी, तमीज से बात कर, वरना जो ये तेरा नाड़ा लटक रहा है ना, इसको निकाल के तेरे गले में लपेट दूंगी। रे कंट्रोल डमरू, कंट्रोल। जित देखै उड़ै बाजण लाग जा सै। वैसे मैडम, तेरी इस गाड़ी में के हो गया जो तू इसनै हिंडोले के ढाळ लेके आवण लाग रही थी? अरे, मेरी गाड़ी के ब्रेक में कुछ दिक्कत आ गई। प्रॉब्लम तै सोल्व कर देंगे। तुम लोग मुझे ऐसे ही अपनी बातों में घुमाते रहोगे या मेरी कुछ मदद भी करोगे? मैडम, के बात करो हो, तेरी गाड़ी नै इब ठीक कर द्यां। हाँ। भाई, यो तो मेरे बाएं हाथ का खेल है, इब तै ले इसते ब्रेक ठीक। अरे डमरू, मैडम के नहीं, गाड़ी के। अच्छा, अच्छा। हाँ, बड़ जा नीचे। इब तरी। हाँ। अभी टलता हूँ इसका ऑपरेशन। नजरां का तन्नै तीर चला के मेरे जिगर के पार करया। मीठा मीठा बोल के पापण छोरा तन्नै यो मार करया। इतने तो तालों पले फैलो दे। शिट, अब मैं घर कैसे जाऊंगी? या तो गैरेज में ले जानी पड़ेगी। आप पहेलियाँ बहुत बुझाते हो, प्लीज मुझे मेरे घर तक छोड़ दो ना। अरे घर की के बात करो हो मैडम, कहवै तो तन्नै मैं अपणे घरां ले चालूं। नहीं नहीं, मुझे मेरे घर पे ही जाना है। तो बैठ फिर मेरी लूना पे। डमरू, इसको गैरेज में पहुंचा जल्दी फटाफट। अरे अरे क्यों चक्कर काटण लाग रहा है? चक्कर तै माँ, तेरे लाडले पोते नै कटवा रखे हैं। इसा के कर दिया मेरे पोते नै? के कर दिया? तन्नै वो बिगाड़ के तिगाड़ दिया। उसतै नू कही थी खेत में पाणी दे आइए, गेहूं पीले होण लाग रे। पाणी लाण खातर कितने नौकर चाकर रहे, वो पाणी ला होगा? है जब नौकरां पै भी तै कोए काम करवावेगा, के नौकर अपने आप काम कर लेंगे? तन्नै वो बिगाड़ के धर दिया माँ। हाँ, मन्नै बिगाड़ राख्या है, मन्नै तो तू भी बिगाड़ राख्या है। पाछै लाग्या रह छोरे के। उसनै किमे काम धंधा भी कर लेण दे माँ, हांडे जा वो टोरा फोरी में। मेरे पोते तै कुछ नहीं कह देगा, जा कर ले अपना काम। काटे है आड़ै चक्कर। ओ देसी देसी लुक में भी लागे मर जाणा, कती बॉलीवुड फिल्म स्टार वर्गा। ओ देसी देसी लुक में भी लागे मर जाणा, कती बॉलीवुड। ला दो भैया, लोतो लोको लोतो। रे तन्नै के दीख गया? देख, छमछम में झोटा बल रहा। अरे डमरू। हाँ। झोटा कोन्या, या तो किसे की भैंस खुला री है। अच्छा। हाँ। अरे, ये कहाँ से आ गए? अब क्या बहाना बनाऊं, पैर में दर्द हो गया। आह! अरे चाल, या तो सारी सरसम नै उजाड़ देगी। ताल, ताल। चाल। ओ देसी देसी लुक में भी लागे मर जाणा, कती बॉलीवुड फिल्म स्टार वर्गा। ओ देसी देसी लुक में भी लागे मर जाणा, कती बॉलीवुड फिल्म स्टार वर्गा। दीदी, ये कहीं इनका खेत तो नहीं है? हाँ, इनका। यो तो म्हारा है, इनके में तो दावा बढ़ रही। पैर में मोच आ गई, अब क्या करूं? हाय, मैं मर गई, मेरा पैर मुड़ गया। अरे, इसके क्या हो गया? अरे, मेरा तो पैर मुड़ गया। ओए होए, भाभी, पैर मुड़ गया? हाँ। तेरे पैर नै तो मैं ठीक कर दूंगा, पर या सरसम क्यों तोड़ण लाग रहे थे? अरे देवर जी, आपको सरसों की पड़ी है, यहाँ मेरे पैरों में मोच आ गई है, मुझे बहुत दर्द हो रहा है, पहले मेरे पैर का कुछ करो ना। आजा तू आड़ै बैठ, तेरे पां नै तै मैं ही ठीक कर दूं हूँ। बैठ जा आड़ै, बैठ जा। तेरै किच्छिक मोच आ रही है, बता। यहाँ। यहाँ दर्द है? हाँ। अरे तू के आड़ै बड़का भरेगा? कुछ ना, मोच देखूं था। मोच देखा था, मोच किमे ऊपर धरी है? अरे रुक जा, मेरे पैर में दर्द है, डिस्टर्ब मत कर। अरे भाभी, तू रोवे मत ना, तू रोवे क्यों है? अरे मुझे दर्द हो रहा है। तेरा दर्द ईब कम करया, डट जा तू। किच्छिक दर्द है, नू बता। हाँ, यहाँ। याड़ै? ओहो, यो तो सूज रहा है भाई। आए दिन धोले रै डाका डालै, दिल की सै यो चोरनी। सन्नी का के दोष बता, लगै सावण की या मोरनी। सन्नी का के दोष बता, लगै सावण की या मोरनी। राजा, तू भाभी की मोच तोड़ै के पां बोचै है? आराम तै बैठ जा ना। तोड़ै मोच, जिब का पिंडियां कै हाथ ला ला, स्वाद लेण लाग रहा है इसके। अरे रुक जाओ, पहले आप लड़ लो, मेरे पैरों में दर्द हो रहा है। राजा, तू यो के करण लाग रहा सै? अरे कुछ ना करता, मैं तो मोच तोड़ूं था डमरू, तू भी। ए दाता, मन्नै भी थोप दे बेले यार। हाँ, आजा, तू ले ले स्वाद, मेरी मोच कोई सा ना तोड़ियो। अले भाभी नै तो मैं तल दूंगा ठीक। अरे तू पहले आप तो ठीक हो ले, तू भाभी नै करेगा ठीक। भाभी नै तो मैं आप देख लूंगा। भाभी, हाँ। आराम लाग्या के ना किमे? हाँ, पहले से ठीक है। ले। अरे तोड़ोगे क्या? ओए मर गई। इब इसकै के हो गया? अले लाडा, मेरे पेट में दर्द उठ गया। अरे खड़ू, भाभी तो ठीक होगी, अर ऊ के दर्द चालू हो गए। अले इतनै छोड़ दे मन्नै, पकड़ ले राजा। आए ला मलता। पकड़ ले इसनै, चाल। देखिए, देखिए इन्नै ठाइए भाई। आड़ै बह जा ना। ठाले, ठाले इसनै, ठा इस बीमारी नै। के हो गया तेरै? चाल रै, इसनै जच्चा बच्चा वार्ड में गेर आवां। रूपेंद्र म्यूजिक। राम राम राजेश्वर भाई। अरे राजेश्वर, न्यू सोची, बाग नै चाल के बाग नै संभालिए अर ताजी बेर खाइए। अर तन्नै तै बेरा भाई, मन्नै कड़ा टाइम सै ई पंचायत के कामां में उलझा रहूं सूं। हाँ, हाँ। अरे, मन्नै तेरे तै कद पेमेंट मांगी है? ताऊ जी, ये लो। ईब की बार 50,000 की वसूली हुई है। अच्छा। वो है ना, ईब की बार बारिश ना होने के कारण बेरां में कीड़ा लाग गया था। वो कीड़े तुम ही तो हो। अरे, के सोचे है? जा, बढ़िया बढ़िया बेरां की टोकरी भर के ताऊ जी की गाड़ी में धर दे। ठीक है जी। गणेश, इधर आ बेटा, इधर आओ। हाँ ताऊ जी। एक काम करो। हाँ ताऊ जी। ये कुछ पैसे आप रखो। नहीं ताऊ जी, आप ही रखो अपने पास। बेटा, ये तेरे काम आ जाएंगे। ठीक है, जाओ। ताऊ जी, अपने पास ही रख लो। कोई बात ना, जाओ। अच्छा तो भाई, मैं चालूं हूँ, संभाल लियो अपना काम। वो गांव में पंचायत सै, माणस कट्ठे हो रहे हैं, मेरा जाणा जरूरी है। अच्छा। हाँ जी। लो जी। मेरा नाम बल्लू बलराम सै। हाँ बाबू, ये देख, पूरे 50,000 बचा राखे सै। आप लोग अच्छा नहीं कर रहे ताऊ जी के साथ में, ये सारा पैसा शराब जुए में उड़ा रहे हो। चल। हाँ। बणाऊं तन्नै मुंशी। ताऊ जी को बताऊंगा। जाके काम कर ले अपना। लाख टके की। देसी देसी लुक में भी लागे मर जाणा, कती बॉलीवुड फिल्म स्टार वर्गा। ओ देसी देसी लुक में भी लागे मर जाणा, कती बॉलीवुड फिल्म स्टार वर्गा। One, two, three. राजा, राजा। लादा बाबू। राजा, मैं इधर हूँ। राजा, मैं यहाँ हूँ। इधर देखो राजा, इधर। इधर आओ, इधर आओ। मैं इधर हूँ। इधर, इधर, भैया, इधर, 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 इधर। हाँ, इधर। इधर, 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 इधर। ओ, ले, ले, ले। हैं? ये, लादा भैया, लादा भैया, मैं था दमलू। अबे साले टर्की, तू कहाँ से आ गया? सारा मूड खराब कर दिया। अरे, जो ये गंडासा झूले पे झूलण लाग रहा सै ना, यो तेरे भाई का सै। अरे, या तेरी नहीं, या मेरी है। चल तो फिर देखेंगे किसकी है। अरे, क्या हाल है गंडासे? होठ तै बैरण कती रसीले ले रही है। ये क्या बदतमीजी है? तूने कभी लड़की नहीं देखी? देखी, पर इस बरगी ना देखी। दूर रहना, नहीं तो तुम्हारे लिए अच्छा नहीं होगा, बता रही हूँ पहले ही मैं। अगर मेरे देवर को पता चल गया ना, तुम लोगों की हड्डी पसलियाँ एक कर देगा। कौन है इसका देवर एंड बैंड? अरे ओए सै ओ राजा बाबू। फिर बता दे इसने, भाई का इस एरिया में कितना सिक्का चल रहा है। देखो ना देवर जी, ये हमारे साथ बदतमीजी कर रहे हैं। बदतमीजी कर रहा है? हाँ। अरे साले! साले, मेरी भाभी तो छेड़ता है। म्हारे घर में आए ओड़ मेहमान की गेल्या, साले बदतमीजी कर रहे थे। देखा जानवी, मेरे देवर का कमाल। क्यों देवर जी? देसी देसी लुक में भी लागे मर जाणा, कती बॉलीवुड फिल्म स्टार वर्गा। बम तिक तम ला जा बाबू, तल दया तो ही जादू, ना लहा दिल पे ताबू, क्या तल दई हसीना। राजा बेटा, उरे ना। हाँ दादी माँ। अरे, इतना बखत उठण लाग गया, कौन सा जिम ज्वाइन कर लिया? दादी माँ, दादी माँ, हम तो मंदिर में गए थे। अच्छा। हाँ। कौन सी देवी के दर्शन कर आए? देवी, बहुत अच्छी देवी थी वो, और बहुत सुंदर। बड़ी प्रताप आली दिखे है। अरे मेरी प्यारी दादी, उसके प्रताप की तो बूझे मत। अच्छा। हाँ। तेरी देवी दिखण में किसी है? अरे मेरी दादी माँ, सुंदर, सुशील, कोमल, और जब वो बोलती है ना, तो ऐसा लगता है जैसे बागों में कोयल बोल रही है। अच्छा। हाँ। नहीं, नहीं लादा बाई, वो देवी बोलती नहीं। या देवी तो बोले भी है और सुने भी है। अरे मेरी दादी माँ, पिताजी तै कह के इस छोरी तै मेरा ब्याह करवा दे ना। ठीक है राजा बेटा, कल मैं तेरे पिताजी को उसके घर भेजूंगी रिश्ते के लिए। सच में? हाँ राजा बेटा। अरे मेरी प्यारी दादी, मुआ। अरे राजा बेटा ताई छोड़ेगा कि ना, सारा इन्हें खागा। अरे यार, अगर पिताजी ने शादी के लिए हाँ नहीं करी तो के होगा? मैं हूं ना। साले, तेरे तो शादी करूंगा मैं। अले मेरा मतलब है, जब तक डमलू जिंदा है, तुम्हें चिंता करने की कोई जरूरत नहीं। मैं बाबूजी से अपने आप बात कर लूंगा। करके नै दीदार रे तेरे नाम की जप ल्यूं माला। लादा भैया, लादा भैया, कहाँ थो दे? अरे यार, सामने तेरी भाभी आई हुई थी यार। सामने तो कोई भी नहीं है। शिट यार। मुझे लगता है राजा बाबू तो प्यार हो गया है। डमरू। आ जाओ, आ जाओ। भाभी जी, आप मेरी छतरी पकड़ लो, मैं आपका बैग उठा लूंगा। ठीक है भाभी जी? अरे डमरू, अभी ये भाभी जी थोड़ी ना बनी है। और? अभी इनको भाभी जी बनने में टाइम है। यहाँ से वहाँ जाएंगे, बैंड बाजों के साथ जाएंगे, नाचेंगे, गाएंगे, फिर इसको भाभी बना के लाएंगे। अच्छा, ये बात है। अच्छा जानवी, तुम्हें हमारा राजा कैसा लगा? राजा ठीक है भाभी, अच्छा लगा मुझे। अभी भी बता दो, टाइम है, वरना मैं उसके लिए अपनी कोई छोटी बहन ले आऊंगी। नापसंद हो तो बता दो, वरना कल के बाद कुछ नहीं होगा। मुझे राजा बहुत पसंद है। अच्छा, तो ठीक है, राजा पसंद है ना, तो लाडो, कल आ रहे हैं हम घर पे, और हम तुझे कल रोक के आएंगे। डमरू, गाड़ी में इसको ठीक से बिठा के आना, ठीक है? ठीक है भाभी जी। Okay, good. Okay Janvi, ख्याल रखना अपना। बाय। चलो, चलो, चलो। बैठो, ये लो अपना बैग। मैं भी साथ चलता हूँ। अरे झकोई, तू कित बैठ रह्या, ताला पढ़ ले। नहीं, मैं भी भाभी के साथ जाऊंगा। अरे इब मैं इसने छोड़ आऊं, फिर बरात लेके चलेंगे। बैठ ले तेरा सुसरा, बहू की भाई की तरिया। ठीक है, ठीक है। ओके, बाय बाय भाभी। राम राम जी। और जी, ठीक हो? रास्ते में कोई दिक्कत तो नहीं हुई? कोई दिक्कत परेशानी नहीं। अरे वो तो दिल्ली है, आपने पता है, ट्रैफिक तो रहे जी, बिल्कुल, बिल्कुल। राम राम दी। राम राम भाई, राम राम। जरा बाज़ आओ राजा जी, सीने से लगाओ ना राजा जी। जरा बाज़ आओ राजा जी, सीने से कैसे हो? मैंने तुझे बोला था ना, तुझे मैं अपने घर लेके जाऊंगी। भाभी जी, लाम लाम। नहीं, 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 डमरू, तुमसे छोटी है ये। भाभी है ना, माँ ते समान होती है। और अब तो ये हमारे घर की लक्ष्मी बनने वाली है। बिल्कुल। अच्छा भाभी, आप बैठो, मैं आपके लिए चाय बना के लाती हूँ। अच्छा, सुनो। हाँ? अच्छी सी चाय बना के लाना। ठीक है। बेटा, चाय यहाँ रख दे। भाई साहब, चाय ले लो। चाय तो ले लेंगे, कोई बात ना। छोरी हमने पसंद है, अर आप जल्दी से ब्याह की तैयारी करो बस इब। धन भाग चौधरी साहब, जो मेरी बेटी पसंद आ गई आपने। पर एक बात बूझूं मैं आप तै, कोई आपकी डिमांड हो, कोई छोरे की डिमांड हो? देखो जी, डिमांड के हो थी, आपने छोरी दे दी, वो ही बहुत बड्डी बात सै। अर म्हारे खात्तर तै या लक्ष्मी का रूप सै। हमने किसे चीज की डिमांड नहीं, म्हारे घरां भगवान की दया तै सब क्याहें की मौज सै। चौधरी साहब, मन्नै खाण पीण का पूरा अरेंजमेंट कर राख्या है। जितने आपके यारे प्यारे हों, जितने आपके रिश्तेदार हों, सबनै लेकै आणा जी। जी बिल्कुल जी बिल्कुल, पूरे गाजे बाजे के साथ आवांगे, पूरी बरात लेकै नै। म्हारे बेटे राजा का ब्याह है। चलो, थोड़ा जल्दी सी ब्याह की तैयारी करवाओ जी। बिल्कुल जी, बिल्कुल। इब इजाजत दो चलने की। ना बाबूजी, खाणा वाणा तैयार है, खाणा खा के जाणा। देखो, खाणा तो ब्याह में खांगे इब। अच्छा जानवी, चलते हैं अब हम। जल्द ही बारात लेके आएंगे और तुझे अपने साथ ले जाएंगे। ठीक है, ख्याल रखना अपना। तो तैयार हो तुम दोनों? भाभी जी, भाभी जी, आपको ट्रैक्टर चलाना आता है? आता तो नहीं है, लेकिन आज ट्राई करते हैं। देखिए, हमने कदे किते ठोके पावरां में। अच्छा डमरू, ये बताओ, तुम्हारे राजा बाबू करते क्या हैं? भाभी जी, भाभी जी, मेरे राजा बाबू है ना, इस गांव ते बहुत बड़े जमींदार हैं और उनके पास में बहुत सारा पैसा है। अच्छा? हाँ। और तुम्हारे राजा बाबू पढ़े कितने हैं? वो सुबह स्कूल में 8 बजे गए थे और 12 बजे वापिस आ गए, बस इतना ही पढ़े हैं। मतलब? मतलब यू सै, पांचवी में पांच बार फैल अर कती गुंठा टेक। क्या? अरे जानवी, इतना परेशान क्यों हो? इतना टेंशन क्यों ले रही हो बाबा? मैंने इतने अनपढ़ गंवार के साथ शादी करने के लिए थोड़ी ना इतनी पढ़ाई की है। वैसे एक बात बताऊं जानवी, राजा बहुत अच्छा लड़का है, उसे मैं बहुत अच्छे से जानती हूँ और गांव में बहुत चर्चे हैं उसके। अरे तू पागल है, इधर आ, मैं समझाती हूँ तुझे। मेरा देवर तुझे बहुत खुश रखेगा। अरे इब सारी नै जळावैगा। अरे बेटा, तू ये सिगरेट क्यूँ पिया करै? या तेरे भीतरले नै जळा देगी। बाबू, या सिगरेट के फूकेगी मनै? फूक तै मनै वो राजा रह्या है। एक छोरी पै दिल आया था तेरे बेटे का, अर वो राजा उस पै गिद्ध की तरियां मंडरा रह्या सै। शांति कर बेटा, शांति। हम भी पुराणे टाइम के खिलाड़ी हैं। जै एक तीर में कबूतर की तरियां फड़फड़ा कै तळै नी पड़्या, तै मेरा नाम भी चौधरी राजेश्वर नहीं। बाबू, जै उस छोरी तै मेरी शादी ना हुई ना, तो मैं इस पूरे गाम में आग लगा दूंगा। अरे राजेश बेटा, तू ठंडा करके खा। बाबू, जै ताऊ मन्नै गोद ले लेता ना, तो आज उसकी सारी प्रॉपर्टी पे मेरा राज होता, मेरा। और आज राजा की जगह है ना, तेरा बेटा राज कर रहा होता, तेरा बेटा। हाँ बेटा, हाँ, जब घी सीधी आंगली तै नहीं लिकड़ता ना, हमनै आंगली टेढ़ी करणी भी आवै है। अर इस खातर जै हमनै किसे की जान भी लेणी पड़ै ना, ले ल्यांगे। ईब देख तू तेरे बाबू का खेल। ओ बेटे, भाभी जी आ गई, भाभी जी आ गई, भाभी जी आ गई, भाभी जी आ गई। बंद कर रे। आए बहू, तू न्यू क्यूकर आगी? सॉरी, मैं आपके बेटे से शादी नहीं कर सकती। आप अपने बेटे के लिए कोई और लड़की देख लो। बेटा, ये तू के कहण लाग रही है? तू बावली तो ना होगी है? सारी ब्याह की तैयारी चल रही, काल बारात चढ़नी है। क्या तुम लोगों ने मुझे बताया था कि तुम्हारा लड़का अनपढ़ है और मुझे ऐसे अनपढ़ और गंवार इंसान के साथ शादी नहीं करनी? आए, क्या कह राजा बाबू के बारे में, हैं? गंवार है मेरे राजा बाबू। दीवा लेके टोहेंगे ना थारे घर के, जब ना पाओ मेरे राजा बाबू जिसा लड़का। और यो तो तेरे को दिल दे दिया मेरे राजा बाबू ने, नी लड़कियों की लाइन लगा देती। नहीं चाहिए हमें ऐसा रिश्ता। बकवास करे बदतमीज लड़की, बिल्कुल भी अकल नहीं है तेरे अंदर। ये तू क्या करके आई है छोरी? किस्मत तै इसे रिश्ते मिल्या करे? तेरी गलती या सै, उसके रहन सहन नै देख के तू उसनै अनपढ़ समझ बैठी। हे मेरी बावली बेटी, बड्डे आदमियां के बड्डे शौक होया करें। Our new के मैं तेरा रिश्ता कर दूंगा? मन्नै भी सारी जांच पड़ताल कर राखी सै। पर पापा, अगर वो पढ़ा लिखा है, तो उसे ऐसे अनपढ़ों की तरह रहने की क्या जरूरत है? पर बेटी, सुन तो सरी। जिस इंसान से मुझे शादी नहीं करनी, उसके बारे में सुनना ही क्या? आजकल के बाळकां का के होगा? अर मैं प्रधान नै के जवाब दूंगा? जागे भाई, के हालत बना ली आपने अपनी? दिन पे दिन कति माड़े होते जाण लाग रहे हो। राजा की घणी टेंशन ले ली, भाई साहब तै दिन पे दिन कति डाउन होण लाग रहे हैं। बाबू, वा दो कौड़ी की लड़की भरे पंडाल में इज्जत उछाल के चली गई। अर एक वो मिस्टर राजा, उसने अपने घर की बहू बनाणा चाहवै है। गंदी कोख का वारिस हमेशा गंदा होता है। जागे भाई, इसतै बढ़िया तो म्हारे बल्लू नै गोद ले लेते, ये दिन तो ना देखणे पड़े हैं। अरे गणेश। हाँ जी। जब तक ताऊ की तबीयत ठीक ना होवे ना, हाँ। ताऊ का पूरा ख्याल राखिए। ठीक सै जी। अच्छा भाई साहब, हम चालें मंडी कान्या, जाके अमरूदां की पेमेंट लेके आणी है, अर आप अपणा ध्यान राखियो। डॉक्टर साहब। हाँ सर। भाई साहब की तबीयत जल्दी ठीक होणी चाहिए, ठीक है? ठीक है, हो जाएगी जी। क्यों बेटे, बात पते की? लाख टके की। चल फेर। ये बाजी अपने हाथ में है। परे सी नै झाड़ ले नै, म्हारे ऊपर झाड़ेगा, मोटे दिमाग का। देखिए रे, ये हैं के? हाँ बाबू। गणेश, खाट ठा ल्या बेटा। अच्छा जी, इब ल्याया। इतनी मोटी सामी नै हाथ तै क्यूकर जाण दूं? तू तेरे बाबू नै घाट ला रह्या के? यो रिश्ता राजा कै नहीं, तेरै होगा। राम राम। आओ जी, आओ। बहुत बाट दिखा दी। साले पक्के लालची हैं। भाई साहब, आपनै बेरा तो है दिल्ली के ट्रैफिक का, बहुत भीड़ भाड़ थी, मुश्किल तै लिकड़ के आया हूँ। अच्छा, अच्छा, कोई बात ना, आओ, आओ। बेटा गणेश, कित रह गया? और सब कुणबा राजी? हाँ, हाँ, सब राजी। बैठो जी, बैठो। और सुनाओ। सब ठीक ठाक है। अरे, यो के नै ठाए रहेगा? जाके चाह बनवा ल्या। और सुनाओ, के चल रहा, के कर रहे हो? काम धंधे की तो सुन ल्यो। छोरे के 500 एकड़ धरती रोहतक मेन हाईवे पे बाटा आवे है। चार ट्रैक्टर, तीन गाड़ी अर बाइक तै रोज चेंज करता रहवे है। थारी छोरी राज करेगी राज। 10 नौकर बाग में, 10 नौकर घर में, उसने कुछ करण की जरूरत नहीं। अर छोरा पढ़ाई लिखाई में पोस्ट ग्रेजुएट है, अर गाम गुआंढ में बहुत इज्जत है म्हारी। इज्जत भी है। बहुत बढ़िया जी, बहुत बढ़िया। इज्जत तो चाहिए। बाबू, अपनी अपनी बताई जागा के, कमे इनकी भी बूझ ले। हाँ जी साहब, इब आप बताओ, बिटिया के कुछ कर रही है? बिटिया, बिटिया सरकारी टीचर लाग रही है और मेरे पास जो भी जमीन जायदाद है, सब उस्से का नां है। मतलब, मैं किमे समझ्या नहीं। मतलब यो है जी, मन्नै मेरी बेटी बेटे की तरियां पाली सै। बेटा भी यो ए सै मेरा, बेटी भी या ए सै मेरी, बस थोड़ी सी सीधी सै। इतनी जायदाद होते हम सीधी के बावली का भी रिश्ता ले ल्यां। अरे चा कित रहगी? आ रही है जी। लो जी। ले बेटा। फेर यो रिश्ता पक्का समझूं जी? हाँ जी, मेरी तरफ तै यो रिश्ता पक्का। अर यो ल्यो रुपया, ईब छोरा म्हारा। ठीक है जी, फिर मैं भी शादी का मुहूर्त जल्दी ही लिकड़वाता हूँ। बहुत बहुत बधाई हो। आपको भी बधाई हो। अच्छा जी, मैं लेट होऊं सूं, ईब मन्नै चालण दो। हाँ जी, करो तैयारी आप भी। हाँ जी। ठीक है जी, अच्छा जी। बाबू, 1 रुपये में ही मान गया, कम तै कम 500 का तो ले लेता। अरे बेवकूफ, शगुन का तै रुपया ही होया करे, पाछे सब कुछ तेरा ही ना है। बात पते की। लाख टके की। भाई साहब, क्यूँ चिंता करो हो? चिंता चिता के समान हो सै, जो माणस नै भीतर तै फूंक दे है। अर उस छोरी कै अक्कल लाण खात्तर मन्नै उसके बाप तै अपणे बेटे बल्लू अर उस छोरी का रिश्ता पक्का करया है। अर इब मैं आपकी बेइज्जती का बदला अपणे तरीके तै ल्यूंगा। ताऊ जी, आप बेवजह परेशान हो रहे हैं। अगर आपको बुरा ना लगे तो मैं आपसे कुछ पूछना चाहती हूँ। मैंने सुना है राजा आपके पहली पत्नी के कोख से नहीं है। क्या ये बात सच है ताऊ जी? घर में कोई औरत रखी थी और राजा उसकी कोख से जन्म लिया हुआ है। क्या बकवास कर रही है? ये क्या सही समय है ये बात करने का? पता नहीं घर पे क्या माहौल चल रहा है। पहले ही भाई साहब की तबीयत खराब है और बकवास करने लग रही है। घर में क्या माहौल हुआ है, पता है? तबीयत देखी है? बकवास पे बकवास करने की आदत पड़ी हुई है। हमारे यहाँ कोख का कोई मतलब नहीं होता। हमारे यहाँ खून मायने रखता है। ताऊ जी के लाख समझाने के बाद भी राजा उनकी बातों को नहीं मान रहा है। कहीं ना कहीं बाहर का खून अपना असर दिखा तो रहा है। अब इस बात को ताऊ जी झुठला तो नहीं सकते, खून तो बाहर का ही है। मैं तेरे को समझा रहा हूँ ना बार बार, समय पता नहीं क्या करा दे इंसान से, और तुम बकवास किए जा रही हो। हाँ, तुम्हें तो मेरी हर बात बकवास ही लगती है। अब ताऊ जी कर भी क्या सकते हैं? भरे पंडाल में वो लड़की ताऊ जी की पगड़ी उछाल कर चली गई और हम वहाँ खड़े खड़े तमाशा देखते रहे। आखिर उस राजा ने उस बाजारू कोख का असर दिखा ही दिया। ताऊ जी! अरे भाई साहब! ताऊ जी को। डॉक्टर साहब! साहब, देखिए, देखिए एक बार। भाई साहब, घबराने की कोई बात नहीं। वैसे मैंने इनका इलाज चालू कर रखा है। वो घर में थोड़ा टेंशन का माहौल है, इनको टेंशन से दूर रखो। अगर टेंशन का माहौल रखोगे तो इनकी जान को खतरा हो सकता है। समझ में आ गई बात? डॉक्टर साहब ने क्या बोला अभी? हर बात में बदतमीजी। इन होठां नै फोड़ के ना गुलगुला ए बना दूंगा। बाबू, डग ले, मामला गड़बड़ में आ रिया है। राजा, मेरी बात तो सुनो राजा। राजा, एक बार सुनो तो सही राजा, मेरी बात तो सुनो। के कहणा चाहवै इब तू? मैं सिर्फ तुमसे इतना कहना चाहती हूँ कि क्या तुम मेरे बिना जी लोगे? नहीं। तो फिर मुझसे इतनी नाराजगी किस बात की राजा? फूलों के पालने में पाल्या हूँ मेरी दादी नै मैं। जब बचपन में मेरै छींक आ जा थी ना, तै डॉक्टरों की लाइन लगा दे थी वा। अर आज, आज तन्नै उसी दादी का भरी सभा में बेइज्जती करके अच्छा नहीं किया जानवी। अर मन्नै सुण्या है तन्नै अपणा पापा मेरे चाचा के धोरै भेज के तेरी अर बल्लू के रिश्ते की बात पक्की होगी। और वैसे भी तन्नै तो एक जमींदार की गेल्यां प्यार करया था, लेकिन आज, आज मैं बिल्कुल कंगाल हूँ। पर मुझे इस बात से कोई फर्क नहीं पड़ता राजा, क्योंकि जो प्यार का दीपक तुमने मेरे दिल में जलाया है, उसे अब कोई नहीं बुझा सकता। तूने मेरे पिताजी और दादी माँ से माफी मांगणी पड़ेगी। राजा बेटा, क्यूँ टेंशन ले रहा है तू? कती टेंशन मत ले, अपणे पोते ताईं छोरियां की लाइन लगा दूंगी। माँ जी, माँ जी, मुझे माफ कर दो माँ जी, मुझसे बहुत बड़ी गलती हो गई माँ जी। हाँ, ए, इब के तू आड़ै डोके लेण आई सै, हैं? जब तो तू भरे पंडाल में म्हारी बेइज्जती करगी। चाल आड़े तै। प्लीज माँ जी, मुझे माफ कर दो। माफ कर दे इसने, इतनी भुंडी बेइज्जती करे पाछै। चल। प्लीज माँ जी, माफ कर दो मुझे माँ जी। राजा, प्लीज समझाओ ना माँ जी को। आ जा बेटा, गलती भी माणसां तै होया करै। आ गया रे तू? हाँ पिताजी। घर की कोई चिंता है तन्नै? हांडे जा धक्के खामता। अगर माणस अर माणस का बीच है ना, तो उस छोरी नै भूल जिए। लेकिन पिताजी, मैं और जानवी एक दूसरे तै प्यार करां सां और हम एक दूसरे के बगैर नहीं रह सकते। अरे जो लड़की रिश्ता बणने तै पहला रिश्ता की कदर नहीं जाणती, तू उस छोरी तै ब्याह करणा चाहवै है? पिताजी, अब उसनै माफी भी मांग ली अर वा अपणे करे पै शर्मिंदा है। अगर तन्नै वाए छोरी चाहिए है, तै जा, इस घर में तेरी कोई जगह नहीं है। राजा बेटा, अरे कित गया? देखूं, लाग रहा होगा किंघे नै काम। बखत तो उठ्या तै ना करता, तड़के तड़क कित गया मेरा राजा बेटा? बेरा ना आज तै किंघा नै लिकड़ गया। राजा, राजा बेटा, अरे कित गया तू आज तड़के तड़क? राजा बेटा, दिखता ए कोन्या किंघा नै। मेरे तै तो बिना बताए किते जाया ए ना करता। राजा बेटा कित गया? राजा, राजा बेटा, राजा बेटा, के कर रहा है यो? हैं? अरे, के कर रहा था तू यो? कर दी ना तन्नै मैं पराई। म्हारे इतने नौकर चाकर रहे, फेर के जरूरत थी तन्नै यो काम करण की बेटा? अपणा काम करण में के दिक्कत है दादी? यो काम तू अपणे शौक तै करण लाग रहा है। दादी, थारे लाड प्यार तै मैं इतना बिगड़ गया था, अर बाबूजी की बात सुण कै मन्नै इसा लाग्या कि मन्नै खुद अपणे पायां पै खड़ा हो जाणा चाहिए दादी। ना बेटा, मन्नै अच्छा नहीं लागता तू यो काम करता। बेटा, हम दोनों पुराणे घर में रह लेंगे, पर तू यो काम छोड़ दे अर तू मेरी गैल रहवेगा। इब तू मेरी सूं खा, मन्नै छोड़ के तू कित्ते नहीं जागा। ना दादी, मैं तन्नै छोड़ के कित्ते ना जाऊं, पर तू रोवै मत ना। मैं तन्नै कित्ते नहीं जाऊं छोड़ के दादी, तेरे सिवा मेरा है कौण? दादी माँ, दादी माँ, आप इतने बड़े दल में रहते थे, अब आप यहाँ पे तैसे रहोगे? बेटा, जिसा बखत पड़ जा ना, आदमी नै उसाए काट लेणा चाहिए। अर इब तू इस पूरे घेर की सफाई कर ले, हम आड़े रहेंगे। ठीक है दादी माँ। लो दादी माँ, अपना सामान पथरो, मैं चलता हूँ। चलो ठीक है दादी माँ। अरे। हाँ जी। हुक्का लिया। ल्याऊं जी। बेटा गणेश। हाँ बाबूजी। उरे नै आ। अच्छा बाबूजी, अभी आया। हाँ जी। जा, भाई साहब नै खिचड़ी दे कै आ। आज मामला कुछ गड़बड़ है। ये आदमी इतने अच्छे तो नहीं है। अरे घूर घूर के के देखे है? जा ताऊ जी नै खाणा दे आ। समझ में नहीं आई तेरे? वो तो मैं समझ गया बाबूजी, पर आज ताऊ जी पर इतनी मेहरबानी कैसे? साले, बाबूजी तै जबान लड़ावै है। जितना काम कह्या है ना, उतना कर। खड़्या हो ले, लांडा ला ले रे। बाबूजी, पाछै नै हो तो बैठ जाओ। कमर लगा लो जी। थोड़ा जोर से सांस लीजिए। और जोर से। डॉक्टर साहब, घणा परेशान मत करो मेरे बाबूजी नै। बाबूजी, सब कुछ ठीक हो जाता। मैं करूँ ना तेरी सेवा। भगवान पर भरोसा रखो। चिंता मत करो जी, बिल्कुल ठीक हो जाओगे आप। घणी चिंता करो रे तो बीमार हो जाओगे और भी। ताऊ जी। ताऊ जी। ताऊ जी, मैं आपको इस हालत में नहीं देख सकता ताऊ जी। मैं आपके लिए खिचड़ी लाया हूँ ताऊ जी। गणेश। हाँ ताऊ जी। तेरी दादी कित सै? ताऊ जी, दादी घेर में है। क्या करूँगा ताऊ जी? उन्नै जाके कह दे। हाँ ताऊ जी। वे चुपचाप इस घर में आ जावें। अच्छा ताऊ जी। ना तै अच्छा नहीं होगा बेटा। अरे नहीं भाई साहब, वे तो इस घर में आण खातर कती भी तैयार नहीं। हाँ ताऊ जी, उननै तो साफ कह दिया, हम जावांगे तो तीनों जावांगे, ना तो म्हारे में तै एकला कोई नहीं जावेगा। भाई साहब, उननै तो अपना फैसला सुणा दिया। तै जा, जाके उसनै कह दे, जै वो उस छोरी नै नहीं छोड़ेगा ना, तै इस घर में अर इस जायदाद में उसका कोई हिस्सा नहीं। अर मेरी जिंदगी में उनका कोई संबंध नहीं, कोई संबंध नहीं। क्यों बेटे, होई ना बात पते की? लाख टके की। अरे, तेरी माँ मरगी के? रोण लाग रहा तू। चल आड़े तै। अरे राजा बेटा, न्यू क्यूकर उदास खड़्या है? बाबू, राजा राजा कोन्या इबे, यो रंक हो लिया। अरे के बात कर रह्या है? भाई साहब नै जायदाद तै बेदखल करया है, को दिल तै तो नी काढ्या। चिंता ना कर राजा बेटा, मनै भाई साहब कत्ती समझा दिए हैं। फिर चाचा, के बोले पिताजी? अरे बोलना के था, फेर वाए बात। नू बोले ताऊ जी, जब तक राजा उस छोरी नै इज्जत के साथ उसके घरां नी छोड़ कै आवैगा, जब ताई उन दोनों में तै एक नै भी अपणी चौखट पै पां ना धरण दूं। पर काका, मेरे खातर वा अपणा घर-बार भी छोड़ आई, इब मैं उसनै नहीं छोड़ सकता। अरे राजा बेटा, छोड़ण की कुण कह रहा है? भाई साहब नै तो न्यू कही है अक उस छोरी नै इज्जत के साथ उसके घरां छोड़ आओ, फेर हम उसनै ब्याह के ल्यावांगे कती गाजे बाजे तै। अच्छा? हाँ, बताओ डॉक्टर साहब। हाँ राजा, ठीक कह रहे सैं तेरे चाचा। साची है? हाँ। काका, फिर तै मैं आज या बात बाबूजी के मुंह तै पूछणा पसंद करूंगा। अच्छा बेटा। काका, मैं इब आशीर्वाद लेके आऊं हूँ बाबूजी धोरै। अरे, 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 चालिए, चालिए, कदे सारे प्लान पै पाणी फिर जा। यो के करै आड़ै? ना, तन्नै नहीं जाण दूंगा। अरे छोड़ दे, मेरी पैंट लिकड़ जाएगी, नीचे कच्छा भी ना पहर रहा। ना ही, मैं नहीं छोड़ूंगा तन्नै, ना छोड़ूं, कदी भी ना छोड़ूंगा। छोड़ दे। हाय मोटी मोटी आंख्यां तेरे राज दिलां के खोलगी, मैं बोल्या कर ले ओले नै वा सॉरी सॉरी बोलगी। बोल्या कर ले ओले नै वा सॉरी सॉरी बोलगी। पिताजी। के बात सै? के लेण आया है? जो काका जी नै कही है, वा बात ठीक सै? के सुणना चाहो तू मेरे मुंह तै? अरे राजा बेटा, के बात, तन्नै तेरे काका की बात पै भरोसा नहीं? भाई साहब की परमिशन के बिना मैं किमे कह सकूं हूं के? काका, बात परमिशन की नहीं है। जो बात मन्नै तेरे मुंह तै सुणी है ना, वा ए बात मैं पिताजी के मुंह तै सुणना चाहूं हूं। यो है ना के मन्नै तेरे तै थोड़ा टाइम दिया सै। सच में? हाँ। कदे ये म्हारा मान थी पगड़ी, इज्जत म्हारी शान थी पगड़ी। कदे ये म्हारा मान थी पगड़ी, इज्जत म्हारी शान थी पगड़ी। और इसके माड़े बीज देखे हाड़ बू ना जावे। म्हारी माटी की पहचान, ये खंड के बू ना जावे। म्हारी माटी की पहचान, ये खंडवे बू ना जावे। क्यों बेटा, बात पते की? बात टके की। काली काली आंख, आंख में स्याही का डोरा। सोने बरगे तेरे रूप नै लूट लिया छोरा। उजली उजली धूप रात में, उजली उजली धूप रात में गालां पे भोरा। सोने बरगे तेरे रूप नै लूट लिया छोरा। सोने बरगे तेरे रूप नै लूट लिया छोरा। सोने बरगे तेरे रूप नै लूट लिया छोरा। चंदन डाली बदन तेरा, मेरे रग रग महक समाई रे। रात की राणी मन के बन में हिरणी। भाई साहब, राजा बहुत बढ़िया लड़का है। आप खामखा फिकर कर रहे हो। आप देखियो, कुछ दिन में उ छोरी नै अपणे घर तै भी बाहर काढ देगा। ओ ताऊ, वो देख, राजा। आज तो यो थारा भाई दिल हार गया, मन्ने उस जाटणी का प्यार मार गया। ताऊ जी, देख लो इब अपणी आंख्यां तै, आपनै तै बहुत घणा विश्वास था अपणे इस राजा पै। इसनै तै एक छोरी खातर अपणे भगवान जिसे बाबू कै ठोकर मार दी। अरे चुप रह। भाई साहब नै 4 दिन का टाइम दे राख्या उसतै, उसतै पहले हम उसनै कुछ नहीं कह सकते। चालो भाई साहब, चालो। चालो ताऊ जी, चालो। चालो। चालो, चालो। चालो ताऊ जी, चालो। बाबू, ताऊ आ गया। राम राम भाई साहब, राम राम। राम राम। कित जाण लाग रहे हो? उस छोरे का टाइम हो लिया, आज 4 दिन हो गए। हाँ, हाँ बाबू, उनके 4-5 दिन हो लिए, उनका टाइम पूरा हो गया। अरे भाई साहब जबान के बहुत पक्के हैं। चालो भाई साहब, हम भी चालांगे। दादी माँ, पिताजी। कुछ लोग इतने नकछेद और इतने ढीठ हों सैं, उननै कितना ए समझा लो, पर उनकै पल्लै नहीं पड़ती। अर यो उनमें तै एक सै। थारे तै मन्नै न्यू कही थी ना, इस छोरी नै उनके घरां छोड़ आओ अर सीधे अपणे घरां आ जाओ। मेरे नाट्टे पाछे भी थम इसनै घरां बैठा रहे हो। थमनै शर्म नहीं आती? पिताजी, आपने ही तो चाचा जी के हाथ बेरा भेज्या था कि मैं जानवी नै इज्जत के साथ इसके घरां छोड़ आऊंगा, तो आप इसका अर मेरा ब्याह करवा दोगे। अरे यू के कहण लाग रह्या है राजा बेटा? क्यों अपणे धोरे तै कहाणी बनाण लाग रह्या है? राम, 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 राम। देख लो भाई साहब, झूठ बोलण की भी हद हो है। बेटा, मन्नै तेरे तै न्यू कही थी अक इस छोरी नै इसके घरां छोड़ के अपणे घरां आ जाओ, है ना भाई साहब? देख दादी देख, यो चाचा मुंह पे झूठ बोलण लाग रह्या। बेटा, तेरे छोह का और तेरे एकलेपन का फायदा ठा रहे हैं ये सब लोग। तू इन्हें पछाणता क्यों नहीं? यू के कहण लाग रही है ताई? ई काल के रिंगट की बातां में आके तू मेरे पे शक करण लाग रही है? देख लो भाई साहब। मन्नै बेरा है, कुण मेरा है अर कुण पराया है। ताऊ जी, आपनै तो बेरा ही है, इस घर की इज्जत और सुख शांति खातर हम दोनों नै के ना करया। दिन रात कितनी मेहनत करी है, अर इस राजा नै उस इज्जत की 1 मिनट में माटी पलीत कर दी। बल्लू! दादी माँ, दादी माँ, मैं इन सबकी तालों तो समझता हूँ। ये लोग बहुत बुरे इंसान हैं। कुछ लोगां की आंख्यां में सूर का बाल होया करे। भाई साहब, यो उनमें तै एक है। चलो भाई साहब, क्यों टाइम खराब करण लाग रहे हो? चालो ताऊ जी, चालो। इब तो तन्नै असलियत पहचान ली होगी। मैं जानती हूँ राजा कि बाबूजी की बातों से तुम्हारा दिल टूट गया है, लेकिन अगर तुम अभी से हिम्मत हार जाओगे तो आने वाली मुसीबतों का सामना कैसे करोगे राजा? जो मैं कहूंगा वो करोगी? तुम्हें छोड़ने के सिवा जो तुम बोलोगे मैं वो करूंगी। तो ठीक है, एक काम करो, तुम अपने घर जाओ और जब घर के सारे हालात ठीक हो जाएंगे ना, तो मैं तुझे लेने तेरे घर आ जाऊंगा। लेकिन तुम मुझसे प्रॉमिस करो कि अब की बार तुम मेरे घर बारात लेकर ही आओगे। प्रॉमिस। बहू दिला दे आप सब नै बेरा है भाई साहब की गेल्यां के बात बणी थी। वा छोरी भरी सभा में भाई साहब की इज्जत की धज्जियां उड़ागी। अर इस हादसे के बाद भाई साहब की तबीयत बहुत ज्यादा खराब रहण लाग गी। अर इब भाई साहब मेरे बेटे बल्लू नै गोद लेणा चाहवै हैं। हैं? मेले लाजा बाबू के ऊपर इतनी बड़ी शादी चाल ली सै? या बात तो दमलू दादी माँ तै चाल तै बताऊं। चाल दमलू। दादी माँ, दादी माँ। रुकियो बेबे, अरे के हो गया? दादी माँ, बाबूजी नै वहाँ पे पंचायत कर रखी है। हाँ, बाबूजी नै लाजा बाबू तै बेदखल कर दिया। चाला हो जागा, जब बेदखल कर दिया तै। चाल एक बार मैं देखूं उसनै, न्यू क्यूकर बेदखल कर देगा। अर भाई साहब होश हवास में अपणी जमीन जायदाद मेरे बेटे बल्लू के नाम करणा चाहवै सैं। और शर्म की बात या है, वा छोरी राजा गैला शादी तै पहला रिलेशनशिप में रहण लाग रही है। या बात म्हारे समाज और भाण बेटियां पै बहुत घणा बुरा असर डालै है। सुणो भाई, प्यार करणा कोई गुनाह कोन्या। जो समाज की, माँ बाप की इज्जत नै उछाळ के प्यार करै भाई, वो भी कोई प्यार नहीं होता। भाई साहब नै जो बल्लू पै जिम्मेवारी सौंपी है, वा एकदम सही है। आज मन्नै शर्म आवै तेरे तै अपणा बेटा कहती हाण। मन्नै नहीं बेरा था, जिस ताईं मन्नै अपणी छाती का दूध प्याया, वो एक दिन अपणे अपने बेटे ने, आज तो इनका सांप बन के उसे ने डस लेगा। अरे शर्म कर शर्म, बिना माँ के बेटे गेल्या तू इतना बड़ा अन्याय करन लाग रहा है। मेरे राजा बेटा की याए तो गलती है अक उसने उस छोरी ते ब्याह करया जो म्हारी बेइज्जती करके गई थी। फेर उसने पां पकड़ के माफी भी तो मांगी है। अर जो आदमी गलती करके माफी मांग ले, उसते बढ़िया कोई बात नहीं होती। अर सुन ले छोरे, जै तने मेरा राजा बेटा बेदखल करया ना, तै तेरा अपनी अर्थी ते कंधा देण का हक भी छीन लूंगी। रे बेटा, यो मौत का सामान तेरे हाथ में क्यूकर? इतनी माड़ी नी सोच्या करते मेरे लाल, जै तेरे कुछ हो गया, मेरा के रहा होगा? सब कुछ तेरे ताईं ए तो करण लाग रह्या हूँ। बाबू, इतना माड़ा मन क्यों कर रह्या है? अरे यो मौत का सामान मेरे ताईं कोन्या, यो मौत का सामान उस राजा ताईं है, राजा ताईं। उसकी भाभी मेरी आंखां में बहुत खटक रही है। रे, खटक तै वा मेरे भी रही है। बैरण सै घणी सुथरी रे। रे बाबू, इन बातां ने छोड़ दे। यो जहर है ना, मैं उस राजा की भाभी तै प्याऊंगा अर उसके इल्जाम में वो राजा जेल में जागा। अर बच्या वो बुड्ढा, उसने तो हम कद्दे भी मार सकां हां। अर उसका भाई नवाब, उसका के है, वो तो सारी हाणा विदेश में रह है। अर जिस दिन आवेगा, वो उसकी जिंदगी का आखिरी दिन होगा। बात पते की। लाख टके की। हाँ। डमरू। हाँ बाबूजी। काल तेरे चाचा राजेश्वर ने मेरे धोरै उड़ै प्लांट पे भेज। ठीक है बाबूजी। बल्लू भाई, ताऊ ने चाचा प्लांट पे बुलाया, मन्ने तो कुछ गड़बड़ लागे है। इब के होगा भाई? अरे तू चिंता मत ना करे, थम न्यू करो, जानवी ने, उसकी भाभी ने और उसकी दादी ने प्लांट पे लेके चालो। मैं जाऊं हूँ उस ताऊ ने देखण। के कहो थे भाई साहब? राजेश्वर, यो तू आच्छा नहीं करण लाग रह्या सै। अरे तू मेरी पीठ पीछे मन्ने मारण खातर इतनी बड्डी साजिश रचण लाग रह्या सै। भाई साहब, के कहण लाग रहे हो? मन्ने लागे आपने कोई गलतफहमी होई है। अरे तू एक बार मेरे तै कह देता, तै या जमीन जायदाद अर इस प्रॉपर्टी में तै आधा हिस्सा तेरे नाम आपे कर देता, पर इस तरीके तै तू मेरे पे प्रॉपर्टी कब्जाणा चाहवै है? शर्म आणी चाहिए तन्ने। मेरे बाबू ने तेरा बाबू गैलड़ होण के बाद भी अपणे भाई तै बढ़के मान्या। मन्ने के कमी छोड़ी थी जो तू आज या चाल खेलण लाग रह्या सै? ये बाग, ये खेत, सब कुछ तो मन्ने तेरे तै दे दिया। तन्ने जो या चाल खेली है ना, या तन्ने बहुत महंगी पड़ेगी। मैं आपके बारे में इसा सोच भी नहीं सकता। आप या बात क्यूकर कहण लाग रहे हो? ताऊ! वाह बेटा वाह, मन्ने तेरे तै याए उम्मीद थी। भाई साहब, जब घी सीधी आंगली तै नहीं लिकड़ता ना, तो आंगली टेढ़ी करनी पड़ जा है। बाबू, मेरा नाम बल्लू है, बल्लू। अर इन सब के खोद दूंगा इब पल्लू। छोरे, यो थम अच्छा नहीं करण लाग रहे हो। वो देख, थारी मौत का नजारा। चल। राजेश्वर। यो थम अच्छा नहीं करण लाग रहे हो। बात पते की। लाख टके की। बाबू, जै या जानवी मेरी नहीं हुई ना, तो इसने मैं उस राजा की भी नहीं होण दूंगा। अरे मन्ने नहीं बेरा था रे, तू मेरी गेल्यां इतना बड्डा धोखा करेगा। मन्ने तू भाई ते भी बढ़ के मान्या और तन्ने मेरी पीठ में छुरा घोंप दिया। छोड़ दे मेरी माँ ने और बाळकां ने। जै इनके थोड़ी सी भी खरोच आगी ना, तो तेरी गेल्यां अच्छा नहीं होगा। भाई साहब, इन सब की जान सिर्फ आप बचा सको। ये प्रॉपर्टी के कागज सैं, इन पे साइन कर दो, हो सके है मैं इनकी जान बख्श दूं। प्रॉपर्टी? मेरे जीते जी मेरी जमीन जायदाद पै तेरा कोई हक नहीं होगा। अरे मन्ने सोची तै न्यू थी कि तन्ने मैं अपने सर का ताज बना के रखूंगा, पर तू इतना गद्दार लिकड़्या। इन कागजां पे साइन कर दो, मैं इन्हें छोड़ दूंगा, फेर कोए बात ए नहीं। माँ, तू चिंता मत करै। राजेश्वर, जो मेरे बाळकां का अर मेरी माँ का कुछ हो गया, तो मैं तेरा वो हशर करूंगा, तू सोच भी नहीं सकता। बेटा, रस्सी जळ ज्यागी, पर बळ नी जागा। माचिस दे रै। सोचे के है बाबू, फूक दे इनकी होली सी। हाँ। नहीं, राजा, बचाओ। देख लो भाई साहब, यो तो छोटा सा ट्रेलर है, आग लगाणी तो इब्बे बाकी है। छोड़ दे राजेश्वर, मेरी माँ ने और मेरे बाळकां ने छोड़ दे। नहीं। इब भी तेरे हाथ में है भाई साहब, इन पेपरां पे साइन कर दो, मैं इनकी जान बख्श दूंगा। बेटा, साइन मत करिए, बहुत पहले तो जाणू मैं इन्ने। साइन मत करिए, बहुत पहले तो जाणू मैं इन्ने। देखियो, राजा भी आ गया मरण, मारो साले के। मारो साले के, ठोक दो इसने। बच के नहीं जाना चाहिए यो। मार दो साले ने। जल्दी करो, जल्दी। बल्लू! पिताजी! बेटा बल्लू! अरे राजा बेटा, तन्ने यो के कर दिया बेटा? पिताजी! बेटा! देख्या, इब भी तेरी आँख नी खुलेंगी ना, तो कद्दे भी नी खुलेंगी। मेरे बेटे ने तेरा बेटा बचाण ताईं अपना खून बहा दिया। इब भी सुधर जा भाई। दौलत के चक्कर में आज यो उसने खो देता और वो इसने खो देता। के करे फिर इस दौलत का? लालच छोड़ दे भाई। भाई साहब, मैं दौलत के नशे में कुछ ज्यादा ही अंधा हो गया था। आपने मेरी आँख खोल दी। मेरी दौलत तो या है, अर जै इसके कुछ हो जाता, तो मैं के करता इस धन का? आपने इसके ऊपर आती हुई गोली अपने ऊपर ले ली अर मेरे बेटे की जान बचा दी, लेकिन खुद घायल हो गए। असली दौलत तो परिवार की एकता और संस्कार हो सै। मन्ने माफ कर दो भाई साहब, हो सके तो। राजेश्वर, न्यू कह्या करें, सुबह का लिकड़्या ओड़ सांझ नै घर आ जा ना, उसनै खोया नहीं कह्या करें। जी भाई साहब। ताऊ। ठा बेटा ताऊ नै। माफ कर दे ताऊ मन्ने।